ॿुधो अथऊं त सरकार लाहौर रेल भराए पिया वञनि। इनखे चइबो आहे मुड़साणो इश्क, न धन जी परवाह ऐं न ई वरी तख़्त जी। राय कुझु वज़ीर मुखालफ़त बि था हलनि न। बाबा इन्हनि खे छा वणंदो? भले खज़ानो ख़ाली थिए पर सरकार वारनि जो चवणो आहे त लाहौर ज़रूरी आहे। बाबा हर माण्हूअ जे लाइ लाहौर में रहण ऐं खाइण जो शाहाणो बंदोबस्तु पियो थिए। जे बाली बेगम पोइ न आई त इहे वरी कीअं थींदो? ॿियो इहो बि चवनि था त जेसि ताईं बाली बेगम जन नथियूं अचनि त मीर साईं जन हुते हूंदा। हलेश कमोरनि जहिड़े पीर खे दर बदर कराए छॾियो। पर घटि माई साहिबा बि आहिनि। चवनि था त पेरनि ताईं वार अथसि ऐं हरण जहिड़ियूं अखियूं अथसि। ईअं बि कोन्हे, तूं ॾिसजांइ जे माई साहिबा मीर साहिब जी इश्क में पहिरें उघाड़े न आई त पोइ मीर साहिब जी इश्क कहिड़ो? बराबरि ईअं आहे, सॼो इश्क हुजे त तूं घर में तरी पओ। नंढड़ी दिल्ली इश्क जा था बि छा सही सघनि। पर ॿुधो अथऊं त सरकार ख़लकत खां बि इम्तिहान वठंदा। इहो वरी कीअं? पक कान्हे, बाक़ी हिकिड़े मुंशीअ वातां फुर्क पई अथनि त खज़ाने में एतिरा पैसा कोन्हनि जेतिरा मीर साहिब खे घुर्बल आहे। पोइ छा थींदो? बाबा पक इहा बि कान्हे, पर ख़लासी ॿुधाइनि था त मुख़्तियार कार चवे थो त हेल झल अघ वाट वसूल कई वेंदी। पर ॿुधो आहे त सरकार चवनि था त इन जी मोट में ईंदड़ झल में ख़ल्क खे वॾी रिआयत ॾिनी। पोइ त माण्हू सरकार जो हुकुम ज़रूरु मञींदा। साईं जी सरकार लाहौर पिया वञनि। पुट तव्हां पंहिंजे कमरे में हली आराम कयो। शाबाश। कॾहिं रवाना पिया थियनि? साईं तयारियूं हलनि थियूं। रोके बि केरु थो सघे सिवाय संदन दिल जे। असीं त सदैव इहे चाहियूं था असांजी सरकार हमेशह ख़ुशि हुजनि। साईं हिकु ॻाल्हि आहे त उहे तव्हां बि ग़ाफ़िल न आहियो। हा हिन करे ई त असां रज़ा ते था थियूं। ॿुधो अथऊं त खज़ानो ख़ाली थी वियो। कीअं न थींदो? कीअं नियापो करायो त ज़रूरत महसूस कर असांखे यादि कर जेको कुझु बि हूंदो असां कदम में रखंदासीं। लाहौर वञण लाइ न रुगो अमीर इमरान पर पीर फ़कीर बि वठी वञणु चाहिनि था। हिन करे खज़ाने में जेकी कुझु बि आहे वरी घटि थिए, पर असां सरदड़नि खे कंहिं बि क़िस्म जी का तकलीफ़ न अचे। सरकार खज़ाने में एतिरा ॾोकड़ किथे आहिनि? तव्हां दरिया जे जाड़ ॾिसी नथा सघो। इहा ख़बर सिर्फ़ु दरिया खे ऐं असीं हिन वक़्तु दरिया आहियूं। दरिया तव्हांखे सम्झाइण जे लाइ असां वटि ॿियो कोन सरकार ही खज़ाना ही रियासत अवां मिल्क आहिनि। केरु छा थो करे सघे? असीं त सिर्फ़ु अवां खे सूरत हाल ॿुधायूं था। असीं हल ॿुधण था चाहियूं। सरकार छो न ढलवाणो कमु कजे। हा हरनि खे अॻुवाट ढलण लाइ चयो। असीं जहिड़े साल खेनि वधी रियायत ॾींदासीं। पर सरकार त बि नथा सम्झो हिन ॻाल्हि खे।
सवाई ख़बर आहे जॾहिं खां बाली बेगम जे लाइ हली वियो आहे जिते हिते नाही खज़ाने चाहियो असांखे असीं वेंदा त पाण ॾिसंदासीं असांखे ख़बर आहे त बाली जा भाउ तमामु घणा लालची आहिनि वो असांखे तमामु घणा लोग असीं नथा चाहियूं त इश्क जे इम्तिहान में असां तो लची करे पंहिंजी दिलि विञाए विया जेका बाली पंहिंजनि ज़ुल्फ़नि में मिली करे वई आहे असां तमामु घणा मौदा थी गया असां उसमें कुछ सिवाय बिल्कुल चारों की तरह है बादशाह ये जो खैर